تاجکستان، ازبکستان، ترکمانستان، ایران آپ گئے اور ظاہر افغان صورتحال کے حوالے سے ہی بات ہوئی، تو ویسے ظاہر بڑی تفصیلی بات ہو جائے گی، لیکن اگر میں آپ سے پوچھوں کہ آپ نے ان چاروں ممالک کے جو متعلقہ افراد سے بات کی، آپ نے کیا تاثر لیا کہ چاروں ممالک طالبان کی حکومت کو تسلیم کرنے کے حوالے سے کیا رائے رکھتے ہیں؟ امریکہ کا بیان آپ نے ظاہر سنا ہی ہے کہ وہ کہتے ہیں ہمیں کوئی جلدی نہیں ہے اس بابت، اب دیکھیں گے، یہ کیا کہتے ہیں یہ چاروں ممالک؟ وسیم بھائی، جو میں یہ ہمسایوں کے پاس گیا، ان چاروں ملکوں کا آپ نے ذکر کیا، تو مجھے ان کی جو گفتگو اور سوچ لگی وہ بڑی حقیقت پسندانہ تھی۔ وہ جو نئی گراؤنڈ ریالٹیز ہیں اس سے باخبر بھی تھے، اور یہ بھی ان کا فیصلہ تھا کہ ان سے ہم لا تعلق رہ نہیں سکتے، کیونکہ ہم جو امیڈیٹ نیبرز ہیں نا، ہم 6 بنتے ہیں جو افغانستان کے امیڈیٹ نیبرز ہیں، اور ہمارے کنسرنز جو ہیں وہ بھی ملتی جلتی ہیں۔ اگر افغانستان کی صورتحال خدا نہ خواستہ بگڑتی ہے، ہم سبھی متاثر ہوں گے۔ یہاں ریفیوجی کا انفلکس ہو سکتا ہے، ہماری جو ٹریڈ ہے، بارڈر کراسنگز ہیں، وہ متاثر ہوں گی، دہشت گردی کے امکانات بڑھ جائیں گے، اور بہت سی مشکلات پیدا ہوں گی۔ اور اگر افغانستان میں امن آتا ہے، استحکام رہتا ہے، تو پھر ہمیں بے پناہ فوائد ہیں اس کے۔ ہماری ریجنل کنیکٹیوٹی کی جو خواہش ہے وہ پایہ تکمیل کو پہنچتی ہے۔ تو ان چیزوں کو سامنے رکھتے ہوئے ایک تو مجھے یہ پتا چلا کہ ان سب کے رابطے جو ہیں، جو طالبان کی اس وقت قیادت ہے، سب کے ان کے ساتھ رابطے ہیں، صحیح ہے، گفت و شنید ہے، اور وہ ایک ریئلسٹک پکچر کو جو سامنے رکھ رہے ہیں۔ دوسری چیز یہ سامنے آئی کہ سب کا یہ تاثر تقریباً یہی دکھائی دے رہا تھا کہ جو آج کی جو افغانستان کی صورتحال ہے، اس کی ذمہ داری اشرف غنی کی حکومت اور ان کی جو کہتے ہیں نا غیر لچکدار رویہ جو تھا، وہ اس نتیجے پہ وہ اس لیے پہنچے ہیں۔ اور تیسری چیز کہ لوگ جو ہیں وہ تھک چکے ہیں، وہ جنگ سے، وہ خون خرابے سے تنگ آ چکے ہیں، امن چاہتے ہیں۔ آپ نے دیکھا کہ جیسے یہ آگے بڑھے تو اسلحہ ہونے کے باوجود، اکوپمنٹ کے باوجود، ایئر کور کے باوجود کوئی ریزسٹنس نہیں تھی۔ کیوں نہیں تھی؟ سوچنے والی بات ہے نا۔ سب کچھ ہونے کے باوجود اور اکسانے والے بھی موجود، اسپوائلرز جو ہیں ان کی تو کوئی کمی نہیں، اندرون ملک بھی تھے اور باہر بھی بیٹھے ہیں، تو اس کے باوجود ایسا نہیں ہوا۔ لوگ ریئلسٹک ہیں اور لوگ ریئلسٹک اپروچ سے آگے بڑھنا چاہ رہے ہیں۔ اور شاہ صاحب یہ بتائیے گا، اس خطے میں اگر بدامنی ہوتی ہے، اللہ نہ کرے، ظاہر کابل دھماکہ ہم نے دیکھا، ایک طرف افراد کا جہاں بھاگ ہونا، داعش خراسان کی اس میں انوالومنٹ سارا کچھ، تو اس خطے میں بدامنی کس کو سوٹ کرتی ہے؟ امن تو ظاہر ہے ہم سب کو اور سارے فریقین کو جن کا آپ نے بھی نام لیا ان کو سوٹ کرتا ہے، بدامنی بھارت کو تو سوٹ کرتی ہے ظاہر ہے، کیونکہ اگر بدامنی ہوگی تو پھر ہم اپنے چائنا کی وجہ پہ جو ہمارے تعلقات ہیں، جو سی پیک کی پیش رفت ہے، وہ سب متاثر ہوگی، خاکم بدہن اللہ نہ کرے۔ لیکن ویسٹ کو، یہ بھی ایک سوال ہے نا، تو ویسٹ کو، امریکہ کو کیا سوٹ کرتا ہے؟ ظاہر ہے امریکہ اور چائنا کی جو رائیولری ہے وہ تو کوئی راز نہیں ہے، ظاہر سی بات ہے۔ تو اگر چائنا سے متعلق کوئی بھی پروجیکٹ پھلتا پھولتا ہے تو امریکہ کو کوئی بہت اچھا تو نہیں لگے گا، اسی لیے کوئی تجزیہ طلب بات تو ہے نہیں۔ تو یہاں پر بدامنی ویسٹ کو، امریکہ کو سوٹ کرتی ہے یا نہیں؟ پٹھان صاحب، بدامنی اگر دیکھا جائے تو سوٹ کسی کو نہیں کرتی، اگر ذرا سوچ سے کام لیا جائے۔ دیکھیے، ویسٹ کو لے لے، امریکہ کو لے لے، خدا نہ خواستہ افغانستان میں بدامنی ہوتی ہے، انارکی ہوتی ہے، سول وار کی طرف افغانستان چلا جاتا ہے، اللہ نہ کرے، تو اس سے سپیس کس کو ملے گی؟ ان عناصر کو ملے گی جن عناصر کی بیخ کنی کے لیے انہوں نے افغانستان میں قدم رکھا تھا۔ تو ان کا جو مقصد ہے، جو کہتے ہیں نا اب یہ جو داعش ہے، آئیسس ہے، جو جنہوں نے تازہ ان پر وار کیا ہے، ان کو وہ سازگار فضا ملے گی جو ان کے حق میں نہیں ہے۔ لیکن سر سوری فار انٹرپشن، ہم نے دیکھا ہے نا کہ امریکہ نے ایک غلطی ماضی قریب میں کی ہے، جب 89 میں سوویت یونین کا چیپٹر کلوز ہو گیا، انہوں نے افغانستان کو ویسے ہی چھوڑ دیا، اور پھر یہی افغانستان ایک جنم گاہ بن گیا القاعدہ کی، جس نے وہاں پہ 9/11 کر دیا، اور پھر امریکہ نے سارا وہ کچھ کیا۔ تو ایسی کوئی غلطی دہرا تو نہیں رہا، چونکہ ماضی قریب میں تو کی امریکہ نے ایسی غلطی؟
बिल्कुल आप सही कह रहे हैं, ये गलती हुई थी और उस गलती का खमियाजा हम सब ने भुगता है और भुगत रहे हैं। अब जितनी मेरे इंटरेक्शंस हुए हैं, मैंने अभी मेरी जो अमेरिका के वज़ीर ख़ारजा से भी गुफ्तगू हुई और जितने फॉरेन मिनिस्टर से मेरा इंटरेक्शन हो रहा है, मैं उनसे यही गुजारिश कर रहा हूँ कि जो 90 की दहाई की गलतियां थीं, उससे हम सबको सबक सीखना है। आपको लगता है अमेरिका ने सबक सीखा है सर? सबको सबक सीखना है और उनको दोहराना नहीं है। ठीक, आप अगर अफगानिस्तान को इस वक्त अबैंडन कर देते हैं तो ये बहुत बड़ी गलती होगी जो माजी में हो चुकी है और उसका खमियाजा हम फिर भुगतेंगे। चुनाचे इंटरनेशनल कम्युनिटी इंगेज्ड रहे और इस वक्त अगर वहां से जवाबात जो हैं सवालों के वो माकूल आ रहे हैं तो उनकी हौसला अफजाई करनी चाहिए। अगर वो कह रहे हैं कि हम अपनी सरजमीन दहशत गर्दी के लिए इस्तेमाल नहीं होने देंगे तो बहुत अच्छी बात है, ठीक है, लेट्स टेक, हम कहते हैं चले ये आपने कहा है, हमें करके दिखाइए। अगर वो कह रहे हैं कि हम ह्यूमन राइट्स को रिस्पेक्ट करेंगे, बिस्मिल्लाह, जाने दीजिए, बच्चियों को स्कूलों में जाने दें, पढ़ने दें, तालीम दें, ठीक है। अगर वो कह रहे हैं कि हम इंक्लूसिव गवर्नमेंट बनाने के लिए तैयार है तो बिस्मिल्लाह आगे बढ़िए। जैसे प्राइम मिनिस्टर ने भी कहा कि अगर वो खिलाफ वर्जी करते हैं तब देखेंगे, अभी से इस पर कयास क्यों करेंगे खिलाफ। सर जाते हुए सर एक बात अगर बता दें सिर्फ जाते हुए कि ये जो हम इवैक्यूएशन में ज़ाहिर हम कलीदी किरदार अदा कर रहे हैं, इस्लामाबाद के सारे होटल्स वहाँ पे खाली करा लिए गए और वो 21 रोज़ा वीज़ा और वो सारा सिलसिला, कुछ रफली आप हमें नंबर बता सकते हैं कि ये अंदाजन अगले कितने दिनों में कितने अफराद ने इस पर्पस के से इस्लामाबाद आना है और इनमें से अक्सरियत मेजर परसेंटेज किन लोगों का होगा जो पाकिस्तान आएंगे और फिर दूसरे ममालिक में जाएंगे? रज़ानी साहब, पहली बात तो ये है कि इस वक्त पाकिस्तान ने जो एवैक्यूएशन में अपना रोल प्ले किया है, आप देख लीजिए, आप ट्विटर अकाउंट्स देख लीजिए, आप पैगामात देख लीजिए, आप वो सारी दुनिया पाकिस्तान को बेपनाह उसकी तारीफ हुई है। और आपकी पीआईए ने, मुझे बिल्कुल कहने दीजिए, पीआईए, हम तनकीद करते रहे हैं लेकिन इन दिनों में पीआईए ने जो किरदार अदा किया है उनको शाबाश है, हमें उनको हौसला भी देना चाहिए कि जान पे खेलकर उन्होंने ये लोगों को इखलाक किया। अब हमने अपना कहा है कि हमारा एयर रूट भी और लैंड भी हमने खुला रखा हुआ है फॉर इवैक्यूएशन ऑफ फॉरेन नेशनल्स। इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशंस हैं, INGOs हैं, मीडिया के लोग हैं, वर्ल्ड बैंक के लोग हैं, IMF के। कल मेरी सीधी बात हुई है अक़वाम मुत्तहिदा के सेक्रेटरी जनरल से। अब वो कह रहे थे कि तकरीबन 2-1 हज़ार उनके लोग हैं जिनको वो न सिर्फ उनका इनखला चाहते हैं बल्कि उनको रीलोकेट करना चाहते हैं अपने UN मिशन को पाकिस्तान में, जब तक के वहाँ के हालात बिल्कुल मामूल की तरफ नहीं लौट आते। हम चाहते हैं कि करीब तर है अपना इस्लामाबाद, तो हम यहाँ अपने लोगों को रिलोकेट करना चाहते हैं ताकि हम वापस भी जाने में आसानी हो और यहाँ से रसाई आसानी होगी। तो पाकिस्तान पर लोग एहतमाद कर रहे हैं, पाकिस्तान का लोग शुक्रिया अदा कर रहे हैं और ये खुशहाल बात है। सर मेरे साथ जब पैनलिस्ट मौजूद हैं और वो भी आपसे सवाल करना चाहते हैं, फिर हम आगे बढ़ेंगे। हमारे साथ जनाब अरशद शरीफ साहब हैं, काशिफ साबिर शाकिर साहब तशरीफ फरमाएं, एजाज अवान साहब, जनरल एजाज अवान साहब और ताहिर खान साहब तशरीफ फरमाएं। साबिर साहब आप कोई सवाल करना चाह रहे हैं, फिर अरशद साहब अगर आप भी कहें। जी साबिर साहब, स्टार्टिंग फ्रॉम यू। जी कुरैशी साहब, हम ये जो हमले हुए हैं इसमें दाइश का नाम लिया जा रहा है, लेकिन हम एक नाम नहीं ले रहे। ये अमरीकी इदारा है फॉरेन जी कुरैशी साहब, आवाज़ आ रही है? आप सुन पा रहे हैं साबिर शाकिर साहब को? कुरैशी साहब बदामी साहब, मुझे उनकी आवाज़ नहीं आई। अच्छा, आप सवाल कर दीजिए साबिर साहब। मैं बदामी साहब आप पूछ लेना। जी जी जी, अब आ गई आवाज़, पहले नहीं आ रही थी। जी जी कुरैशी साहब, सवाल ये है मेरा कि दाइश ने ये हमला किया, अमेरिका भी कह रहा है, उन्होंने जिम्मेदारी भी कबूल कर ली, तो दाइश के बारे में अमेरिकी इदारे फॉरेन पॉलिसी की रिपोर्ट है कि अफ़गानिस्तान में दाइश जो है वो बहुत ज़्यादा मुतहर्रिक है और दाइश इसमें कौन काम कर रहा है? वो इंडिया कर रहा है, इंडियन बाशिंदे इसमें शामिल हैं। जलालाबाद जेल में हमला किया इंडियन बाशिंदों ने मिल के किया। उसके बाद एक चर्च पे हमला किया गया, वो भी इंडिया के बाशिंदे उसमें शामिल थे। और दाइश को
मुकम्मल तौर पे इस लुक आफ्टर किया जा रहा है। अफ़गानिस्तान में जो था वो रॉ कर रही थी और उसके साथ NDS थी, तो हम उनका नाम क्यों नहीं ले रहे, इस चैप्टर को क्यों नहीं खोल रहे? साबिर भाई, हमने उनका नाम लिया है। मैं अर्ज करता चलूं, जितनी मेरे इंटरेक्शंस हुए हैं, जब हम नाम लेते हैं ना स्पॉइलर का, तो स्पॉइलर में जो सबसे सरे फहरिस्त है वो हिंदुस्तान है। अब देखा जाए, अगर हिंदुस्तान अगर जरा गौर व फिक्र करे तो उनका मफाद भी है अफगानिस्तान में अमन हो, लेकिन वो पाकिस्तान को नीचा दिखाने के लिए वो इतनी तंग नजरी का मुजाहरा कर रहे हैं कि वो सब कुछ दांव पर लगाने के लिए तैयार हैं। वो इंटरनेशनल कंसेंसस को दांव लगाने के लिए तैयार हैं। आप देखिए, उन्होंने जितने वहां दहशतगर्द मुख्तलिफ फैक्शंस थे उनको जोड़ने की कोशिश की, क्यों? उन्होंने मिलिशिया खड़ी करने की कोशिश की, क्यों? सवाल उठता है, अगर आपको अफगानिस्तान से हमदर्दी है, अफगानों की आप मुस्तकबिल में आप समझते हैं, उनके लिए नरम गोशा रखते हैं, तो फिर ये मनफी हरकतें क्यों कर रहे हैं? सिर्फ पाकिस्तान को नीचा दिखाने के लिए वो इंटरनेशनल कंसेंसस को तोड़ रहे हैं। वो इस खित्ते के मुस्तकबिल को, इस खित्ते की डिजिटल कनेक्टिविटी को दांव पर लगा रहे हैं। और मैं ये बारहा कह रहा हूं, अभी जो रीजन के लोग हैं जिनका हिंदुस्तान से बहुत से ममालिक का ताल्लुक है, कि भैया आप उनको समझाइए। हमारे तो उनके साथ आजकल हमारी तो गुफ्तगू है नहीं, हमारे तो चैनल्स उनके साथ है नहीं, लेकिन आपके हैं, आप उन्हें समझाइए। बुग़्ज़ पाकिस्तान में कर रहे हैं। ठीक है, अरशद शरीफ साहब, आपका कोई सवाल है कुरैशी साहब से? जी, फॉरेन मिनिस्टर साहब, आपसे मैं जानना चाहूँगा, जितनी आपने बातें बताई हमारी ट्रांसमिशन में, उससे तो एक बड़ा वाज़े और एक रियलिस्टिक इम्प्रेशन ये आ रहा है कि अफ़गानिस्तान के सारे इशू में पाकिस्तान एक सेंट्रल पिवट की हैसियत इख्तियार कर गया है। इवैक्यूएशन का मामला हो, दोहा में बातचीत का मामला हो, अफ़गान तालिबान से इंक्लूसिव गवर्नमेंट की बातचीत हो, उस सारे में मैं आपसे जानना चाहता हूं कि ये जो इवैक्यूएशंस हो रही है, दुनिया यूके पाकिस्तान को रेड लिस्ट पे बरकरार रखता है, PIA के फ्लाइट बैन्स है और हम सारों को यहाँ पे आने दे रहे हैं। और कल DGISPR की प्रेस कॉन्फ्रेंस में भी ये खदशे का इजहार हुआ कि जितनी इन्फ्लक्स हो रहा है रेफ्यूजीज का, उसमें दाइश भी आ सकती है। और जिस तरह से दहशतगर्दी के खिलाफ जंग में तालिबान अलकायदा था, अब दाइश एक नया फैक्टर है। यहाँ पे आके कल को कोई दाइश अगर एक स्पेक्टिकल क्रिएट करती है तो पाकिस्तान इन द आई ऑफ द स्टॉर्म एज अ सेंट्रल प्लेयर, ये सारी आपने सिनेरियोज पे नजर रखी हुई है और एंगेजमेंट जो हो रही है, पाकिस्तान को इस सब में क्या मिल रहा है? देखिए, पहली बात तो यह है कि आपने सही निशानदेही की है कि ये खदशा है, हमें मोहतात होना होगा। ऑब्वियसली जब लोग लाए जाएंगे सिक्योरिटी चेक के जरिए, उनको उनकी जब वह लैंड करते हैं या उनकी बॉर्डर क्रॉसिंग होती है, तो ये सारी लवाजमात हैं और ये सारा एहतियात है, बढ़ता जाएगा। तभी तो हम कह रहे हैं, देखिए हमारा बॉर्डर इस वक्त हमने बंद नहीं किया अफगानिस्तान के साथ, लेकिन हम क्या कह रहे हैं कि वो लोग आ सकते हैं जिनके पास डॉक्यूमेंटेशन है। हम इस तरह बगैर डॉक्यूमेंट्स के लोगों को नहीं आने दे रहे। तो ये हमने इसीलिए एहतियात बरती है। हमने वहाँ जो बॉर्डर मैनेजमेंट के लिए कुछ ऐसे इक़दामात उठाए हैं कि इन लोगों का दाखिला जो है उस पर नजर रखी जाए। एक दूसरी बात आपने कहा कि हम तामुन कर रहे हैं और हमें रेड लिस्ट में रखा गया, बिल्कुल आपकी निशानदेही ये भी सही है। और आज देखें, आज मुझे तो ये पढ़कर खुशी हुई कि आयरलैंड ने पाकिस्तान को जो है वो रेड लिस्ट से निकाला है। कल मेरी जो बरतानिया के वजीर खारजा हैं, उनसे मेरी टेलीफोन पे कल ही गुफ्तगू हुई है। बहुत से वाज़े बातें हुई, अफगानिस्तान पे बात हुई, इवैक्यूएशन पे बात हुई। तो मैंने इनसे जिक्र किया, मैंने कहा देखिए, मैं आपको पाकिस्तान के, मेरा फर्ज बनता है कि मैं पाकिस्तान के लोगों के जज्बात आप तक पहुंचाऊं। पाकिस्तानी लोग ये सवाल कर रहे हैं, हमने बरतानिया के इनखला में मदद की, हमने आपके बहुत से ऐसे लोग जो जिनके पास वीजा नहीं थे, हमने ऑन अराइवल वीजा किया। कुछ हमने आपके ऐसे लोग भी एयरलिफ्ट किए जिनका PCR टेस्ट नहीं हुआ था, लेकिन हमने इंसानी बुनियादों पर हमने आपको ये रियायत दी। और ये लोग हमसे पूछ रहे हैं कि आपने हमारी पूरी वजाहतों के बावजूद हमें रेड लिस्ट में रखा हुआ है। मैंने को कहा
کہ ہمارے ڈاکٹر فیصل سلطان نے ایک مفصل خط لکھا ہے جن سائنٹیفک بنیادوں پر آپ کہتے ہیں کہ بات کی جائے. ہم نے سب کے سوالات کے ہم نے جواب دیے, آپ کے ہیلتھ سیکرٹری نے ابھی تک جواب نہیں دیا. تو میں نے کہا کہ دیکھیے جب آپ ایسا رویہ اپنائیں گے تو پھر جو ہماری جو کوآپریشن کی سپیس ہے نا وہ آپ تنگ کرتے ہیں. ہم نے سوال اٹھایا اور متنبع بھی کیا ہے. ٹھیک ہے, تھینک یو سو مچ فارن منسٹر صاحب, بہت بہت شکریہ. اہم ترین خبریں اب ایک کلک کی دوری پر. آپ کے پسندیدہ ٹاک شوز ہوں یا اہم ملکی یا غیر ملکی شخصیات کی نیوز کانفرنسز, ہر لمحہ باخبر رہنے کے لیے سبسکرائب کریں ہمارا یوٹیوب چینل. موسم کی صورتحال ہو یا کھیل کے میدان سے خبریں, اپنے موبائل فون سے ملکی اور بین الاقوامی اہم خبروں تک رسائی کے لیے ڈاؤن لوڈ کیجیے موبائل ایپ. باوثوق ذرائع سے مصدقہ خبروں, تجزیوں اور تبصروں سے مستفید ہونے کے لیے وزٹ کیجیے پاکستان کی سب سے بڑی نیوز ویب سائٹ www.arYnews.tv. ان سب کے علاوہ پاکستان کا سب سے بڑا فیس بک پیج ہو, سب سے بڑا نیوز انسٹاگرام اکاؤنٹ یا پھر ٹویٹر, ARY نیوز پہنچا رہا ہے خبریں سب سے پہلے آپ تک, تاکہ آپ رہیں ہر لمحہ باخبر.